मटकी बासी खाथों अउ साग खाथों माली माली। अजी बटकी बटकी बासी खाथों अउ साग खाथों माली माली। मोला तो अइसे लगथे कि तुमन बजाहू काली। अरे बजाओ भाई, अतेक सुंदर प्रस्तुति बर एक बार जोरदार आप सब मिलके ताली एक बार जोरदार बजा दो। हम इसके बाद जिस गीत के नाम से हमारे संस्था की नाम और पहचान बनी हुई है, उस गीत को आप सबके बीच प्रस्तुत करने का प्रयास करेंगे। बाजे तोर पैरी हा सुन तो गोरी वो, जिस गीत को आप सभी ने यूट्यूब के माध्यम से देखते हैं, सुनते हैं, जानते हैं, वही प्यारा सा गीत आप सबके बीच प्रस्तुत करेंगे। बाजे तोर पैरी हा सुन तो गोरी वो। आपने इस मंच के माध्यम से बहुत सुंदर बारहमासी गीत का आनंद उठाए हैं। आप सभी को पूरे रात भर इस मंच के माध्यम से ऐसे ही गीत और संगीत और लगभग दो गीत के पश्चात आप सभी के बीच हास्य प्रसंग, कॉमेडी भी होने वाली है। तो हम ध्यान चाहेंगे कि आप सभी इस मंच पर बने रहे और कार्यक्रम का आनंद लेते चले। वाकई में सही बात है संगवारी हो, पहिली जमाना के जो परंपरा है ना, वो धीरे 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 नंदावत जावत हे, लेकिन उही नंदावत परंपरा ला हमर ये सोन चिरैया परिवार आपके पावन धराधाम ग्राम भाठागांव में उजागर करके दिखावत हे संगवारी हो। एक ठन सुंदर से कवि बहुत सुंदर भाव लिखे हे। अब वो कवि कोन हे जानथो? कवि मीर अली मीर जी, जेन ह सुंदर से एक ठन कविता लिखे रहिसे, अउ वो कविता का हे जानथो? अरे नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा अउ खुमरी, आरई तुतारी, आरा रा रा ता ता छू। कि नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा अउ खुमरी, आरई तुतारी, आरा रा रा ता ता छू। कि होते बिहनिया पथरा के आगी, टेड़गा हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जैसे घर कस माला, धौले कसेली दौड़थे ग्वाला, टेड़गा लौड़ी ला बाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया, नंदा जाही का, ये नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, कमरा अउ खुमरी, आरई तुतारी, आरा रा रा ता ता छू। ये सुंदर से कविता ला आप मन बिल्कुल सुने होहू। वो नंदावत प्रवृत्ति ला हमर सोन चिरैया परिवार आप जम्मो झन के बीच रखिस। आवो एक सुंदर से गीत आप जम्मो झन के बीच प्रस्तुत करन। बाजे तोर पैरी हा सुन तो गोरी वो। जतिक जान के मैं यहाँ हों ना, ततिक जान के देखथों, भगवान कसम, ए टूरी मन मोबाइल कोचके म भारी आगू हे। सही हे, सिरतोन बात हे। टूरीच मन के बात नइ करत हों, टूरा मन घलोक भारी आगू हे। मोबाइल के इतना दीवाना हे, इतना दीवाना हे, इतना दीवाना हे कि पूछ मत। चाहे टूरी ल कहस, चाहे टूरा ल कहस, चाहे डोकरी ल कहस, चाहे डोकरा ल कहस, वो बिना मोबाइल के ना एक पल नहीं जी सके, एक पल नहीं रह सके। वो टूरी मन अउ टूरा मन ला मैं कहना चाहूं का, अरे कोनो बनथे शायर त कोनो बनथे कायर। अजी कोनो बनथे शायर त कोनो बनथे कायर। अउ आजकल के जम्मो टूरी अउ टूरा मन खेलथे भारी भारी फ्री फायर, खेलथे भारी भारी फ्री फायर। अरे नवा नवा मोबाइल के जमाना, जेने मेर पाना तेने मेर गोठियाना। अजी नवा नवा मोबाइल के जमाना, जेने मेर पाना तेने मेर गोठियाना। अउ आप मन तो जानतेच हो, इंग्लिश में इनकमिंग मने आना कथे त आउटगोइंग मने जाना। इंग्लिश में इनकमिंग मने आना कथे त आउटगोइंग मने जाना। अबे चुकचुकहा टूरा मन ला जानतेच हो, टूरी मन ला देखिस ना, तहन मटर मटर मार बाइक ला चलाना। ए मन ला जानतेच हो, ए मन ला देखिस ना, तहन मटर मटर मार बाइक ला चलाना। अउ जादा होगे ना, तहन आगू जहन डांटे काना। अउ जादा होगे ना, तहन आगू डहन जा टेकाना, अउ एक्सीडेंट हो जाना। अउ एक्सीडेंट हो जाना, तहन काकर जमाना चलत आजकल जानथो ना, स्मार्ट कार्ड के जमाना हे। एक्सीडेंट हो जाना, तहन 108 में फोन लगाना, और ये सिकोसा के सरकारी अस्पताल में जाना, स्मार्ट कार्ड के माध्यम ले अपन अपन इलाज कराना। यही हरे दीदी भैया हो, नवा नवा मोबाइल के जमाना। अउ बने लगिस हो कम से कम जोरदार ताली जरूर बजाना, जोरदार ताली जरूर बजाना। ए देख रहे चुरचुरिया फटाका मन ला देखथो ना, त माँ कसम, हमर गांव को नानचुन एक झन टूरा, ओकर भारी याद आथे मोला। अइसने दिखथे सेम टू सेम डुप्लीकेट, एदे टूरा असन। इतना अतलंगहा, इतना अतलंगहा, इतना अतलंगहा कि पूछ मत। ओकर माँ का नाम रहे जानथो? वो नानचुन टूरा हमर गांव के, ओकर माँ के नाम रहे शारदा। अब ओकर माँ शारदा वो टूरा के नाम से इतना परेशान रहे, इतना परेशान रहे, तेकर कोई सीमा नहीं रहे। वो टूरा अपन माँ शारदा का कहे जानथो? ओकर माँ शारदा परेशान रहत रहे, हमर गांव के दुकानदार घलोक भारी परेशान रहे। तो वो टूरा अपन माँ शारदा कइसे कहे जानथो? हे मैया शारदे, मूलचंद सितार दे, रुपया पैसा नइ हे दाई, कोनो तो उधार दे। त हमर गांव दुकानदार का कहे जानथो? हे भगवान, हम तुमसे फरियाद करते हैं, हे भगवान, हम तुमसे फरियाद करते हैं कि मत भेजो उधारी वाले, वो हमें बर्बाद करते हैं। बाकी में ना, पहिली के जमाना के लइका मन प्रभु श्री रामचंद्र जी असन रहय, श्री कृष्ण कन्हैया लाल जी असन रहय, लेकिन अभी के भोचकत ले जींस पहनइया टूरा मन पूरा फिल्मी दुनिया में जियत हे संगवारी हो। हमर गांव के वो टूरा मस्त गाना गात रहय, अउ का गाना गात रहय जानथो? चार बोतल रोज का, काम मेरा रोज का कहय। मैं कहूं जा रे रोगहा, पी रे मर गे हंव। वाकई में ना, पहिली जमाना जो लइका मन रहय ना, वो अलग किसम के रहय संगवारी हो। प्रभु श्री रामचंद्र जी असन रहय, प्रभु श्री कृष्ण कन्हैया लाल जी असन रहय, लेकिन अभी के लइका मन तो पूरा फिल्मी दुनिया में जियत हे। पहिली के लइका मन सुबह सुबह उठ के कहय, जय जय श्री राम। का कहय? जोर से बोलना है। पहिली जमाना के लइका मन सुबह सुबह उठ के का कहय? अभी 22 जनवरी के मना हो ना, अयोध्या में जब राम जी के आगमन होइस त, तो पहिली जमाना के हमर लइका मन सुबह सुबह उठ के कहय, जय जय श्री राम। अउ अभी के जमाना के हमर लइका मन सुबह सुबह उठ के कथे, खोल ना बेटा इंस्टाग्राम, खोल ना बेटा इंस्टाग्राम, खोल ना बेटा इंस्टाग्राम। पहिली के दाई ददा मन ला मिलत रहय संताप। का मिलत रहय? पहिली के दाई अउ ददा मन ला मिलत रहय संताप। अउ आजकल के ये लइका मन ना सुबह सुबह खोल के देखथे व्हाट्सएप। आजकल के ये लइका मन सुबह सुबह खोल के देखथे व्हाट्सएप। एक दिन अइसने सभा लगे रहय, एक झन पंडित जी के मस्त भागवत होवत रहय, अउ वो पंडित जी मस्त गाना गात रहय। अउ वो पंडित जी का गाना गात रहय जानथो? मेरा भारत का बच्चा, बच्चा। हाँ, ये लइका मन एकदम समझदार हे, माँ कसम। अइसने साथ देना हे तुमन ला। तब वो पंडित जी कइसन गाना गात रहय जानथो? अरे भारत का बच्चा, बच्चा। तो वो पंडित जी गाना ल सुन के ओकर तीर में गे, वो पंडित जी ल कहे, पंडित जी, आजकल अइसन के जमाना नइ हे। तो वो पंडित जी कहय, बता न सिन्हा जी, कइसन के जमाना हे कहय। तो वो पंडित जी ल बताएंव, पंडित जी, अरे भारत का बच्चा, बच्चा फ्री फायर खेलेगा। त फ्री फायर, फ्री फायर नहीं खेलना है, ये कॉमेडी के आनंद उठाना है। अउ मोर बर नहीं, आप जम्मो झन ला अपन अपन बर जोरदार ताली बजाना है।